बर्तन बड़ खबर पानीपाग को नहीं नुआ अपडेट बदलुची पानीपाग माघ मासरे मुंड फटा खरा 33 डिग्री उपरे 1100 तापमात्रा एपटे पुणी दाना बांधुची लघुचाप राज्य होई पारे प्रबल वर्षा एपटे लघुचाप सेपटे मारुची टाण खरा फेब्रुआरी 15 रु राज्य हेबो निया वर्षा सतर्क सूचना जारी कला पानीपाग विभाग। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आपन देखुचंती आजिर ताजा खबर तेबे याकु नै कोन रहुची डिटेल्स इन्फॉर्मेशन आजिर वीडियो रे आपण माने जानि परिबे तेबे आपण माने जानिबा पई वीडियो को शेष पर्यंत देखंतु ता पूर्वरु वीडियो को लाइक करंतु जदि पारुछंती आपनकर संग साथी मन को वीडियो को शेयर करनतु जदि आपण माने हमर ए चैनल ले नुआ वीडियो देखुचंती पूर्वरु केबे भी सब्सक्राइब करनाती तबे निहाती चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखरे आस्तुवा बेल आइकन को बजि रखतांतु। तबे हठात बदल जाईची पानीपागर मिजाज माघ मासरे अचानक बढ़ी चलीची ताती टाई टाई खरा हेलानी कथारे कहती माघ मासरे शीत बाघ परी हेबा कथा किंतु यह एबे स्वप्न ही गलानी बदलुवा पानीपाग अनुसार 6 ऋतु एबे केवल 3टी ऋतु अनुभूत होता बेले आस्ते आस्ते शीत भी गायब होगा बसिलानी। सब वर्ष तुलन में चलित वर्ष खरा को देखिले जना पड़ुछि माघ मासरे राज्य शीत गायब हो जाइछे। सेभली अभ्यंतरीण ओडिशा अपेक्षा राजधानी रे शीत कम रहुथिले मध्य ए वर्षा जनवरी 5 रु क्रमशः खरा वृद्धि पाइबार लागिछि। सेपटे 33 डिग्री पर 1100 तापमात्रा राज्यर किछि स्थान में दिन तापमात्रा 34 डिग्री पार करिछि। गतकाली बौद्धरे सर्वाधिक 35 डिग्री सेल्सियस तापमात्रा रेकर्ड कर दैथिला। तालचेर रे 34.4 डिग्री और भुवनेश्वर रे 34 डिग्री सेल्सियस छुईथिला पारद। बदलुवा पानीपाग समस्त को चिंतार पकाइछि तेबे राज्यर अनेक सहर रे स्वाभाविक ठारू 4 रु 5 डिग्री अधिक रहुछि तापमात्रा। तेबे आगामी 4 रु 5 दिन रे सर्वनिम्न तापमात्रा रे बड़ धरणर परिवर्तन हेबार संभावना थिबा कहिछि आंचलिक पानीपाग विज्ञान केन्द्र। सेपटे जासन निकोलसଙ୍କ पूर्वानुमान राज्य को पुणी आसुछि आउ एक लघुचाप राज्य में बदली पारे पाग प्रबल वर्षा नहीं मिलुछि सूचना।